नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज बात होही अमलेश नागेश के अवइया पिक्चर गुइयां 2 के। पिक्चर के एक डायलॉग हे, तुमन ला का लगिस, कहानी अब खत्म हो गे? नहीं, आवत हों। सिरतोन म छॉलीवुड किंग अमलेश नागेश के ये गुइयां 2 पिक्चर के दूसरा गाना यानी 16 मार्च यूट्यूब म रिलीज हो गिस, जेखर बाद से लोगन मन के बड़ सुग्घर सुग्घर कमेंट आवत हे अउ ये कहत हे कि अमलेश नागेश के जो पिक्चर हे गुइयां 2 के अब अगोरा नहीं होत। सिरतोन म संगवारी हो, अमलेश नागेश के आज से करीबन 2 महीना पहले ये वीडियो आए रहिस हे कि वो छॉलीवुड म छोड़त हों, लेकिन अब जो ओखर पिक्चर के ये जैसे जैसे गाना रिलीज होवत हे, लोगन मन के उत्सुकता बढ़ते जात हे। अउ ये कहत हे कि 2 तारीख यानी 2 मई के अगोरा नहीं होवत हे, जल्दी आ जाए। आप मन ला कमेंट म का का लिखे, यहू ला बताहूँ, संगे संग ये गाना के अउ का कुछ खास बात हे, बताहूँ मैं आप। सिरतोन म संगवारी हो, अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल के जोड़ी एक बार फिर कमाल धमाल मचाए बर तैयार हे। गुइयां 2 के दो गाना आ गे हे, जेन ला देख के लोगन मन ह अब अगोरा नहीं होवत हे, कहत हे। एक बात अउ मैं आप मन ला बता दूं कि फिल्म के पहली झलक तको रिलीज हो गे, जेमा अनिकृति चौहान घलोक एक्शन मारते हुए दिखत हे। पहली बार कोनो छत्तीसगढ़ी फिल्म म हीरोइन ला घलोक हीरो जैसे फाइट मारते हुए देखबो। अब गुइयां पार्ट 2 के मया मया गाना के बारे म गोठ बात कर लेथन। तोर बैरी नैना गाना के बाद गुइयां 2 के मया मया गाना रिलीज होइस हे। ये गाना के जतना तारीफ करन ओतना कम हे। संगे संग अमलेश अउ दीक्षा के मया वाला ये गाना सीधा अंतस म समा जाथे। ये गाना के बोली अउ सिनेमेटोग्राफी ला देख के लोगन मन ये कहत हे कि कोनो हिंदी फिल्म ला हमन देखत हन। बिल्कुल संगवारी हो, अगर आप मन भी देखहू तो अइसने एहसास होही। एकर से पहली तोर बैरी नैना के गाना रिलीज होइस हेवे। ये गाना के शुरुआत हल्बी बोली से होए हे, जोन ये गाना ला चार चांद लगा दे हे अउ लोगन मन ला ये बता घलो दे हे कि हमर बोली भाखा ह कतना गुरतुर हे अउ मीठा हे। संगवारी हो, ये गाना ला देखे के बाद आखिरकार लोगन मन के का कहना हे, कमेंट बॉक्स म का कुछ कहत हे, यहू ला आप मन जान लो। त जतेक झन ये वीडियो ला देखे हे, सबके यही कहना हे कि गाना ला बहुत सुंदर तरीका से फिल्माए गे हे। चाहे लोकेशन के बात करन या फिर अमलेश अउ दीक्षा के मया करते हुए सीन, सब कुछ लाजवाब हे। अउ तो लोगन मन के ये भी कहना हे कि गाना देखे के बाद बॉलीवुड गाना जैसन एहसास होथे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। बिल्कुल संगवारी हो, अमलेश नागेश के फिल्म गुइयां 2 ला लेके जोन जानकारी आगू आही, सबले पहली आप तक पहुंचाए के मैं कोशिश करूं। अउ मोर वीडियो आप मन कैसे लगिस, बिल्कुल कमेंट करके बताओ संगवारी हो। आप मन के ही चैनल हरे संगवारी के गोठ, अउ अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो, बेल आइकन ला दबाओ। मैं ऐसे छोटे मोटे अपडेट देवत रहिथों। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।